पानी वहाँ से भी आपको चलना है ना, देवे ला बता। तो यहाँ से हमन ला चलना है। तो जाए के पहली शेर मन ले परमिशन ले लेथन। तो जो है हमन ला यहाँ से चढ़ना है। लबर पॉइंट है भैया यहाँ से तो। तो आप मन जब भैया तो धीरे धीरे चढ़िया, अब मैं थोड़ा स्पोर्ट वाला हूँ तो जल्दी चढ़ जात हूँ जब नहाथे तो। तो संगवारी देख सकत हो, पहाड़ में जो है मूर्ति सूर्ति बनाए हवे सब अपन पे। त संगवारी हो देख सकत ह, हमन जो है पहाड़ की तरफ आगे बढ़त हन, अउ जो है यहाँ से सीढ़ी वीढ़ी बने छोटे छोटे, और बहुत झन लड़कन यहाँ भी चघे हे। वो देख सकत ह, यहाँ से पानी जो है आवत हवे, यहाँ से सुनात हवे, देख सकत ह। और लीची संगवारी हो देख सकत ह, लीची फरे हवे भी। और पानी की जो मेन स्रोत हवे, वहाँ तक मैं आप मन ल ले चलहां, वहाँ के नजारा भी दिखाहां, कहाँ से पानी जो है आवत हवे। और त संगवारी हो देख सकत ह, यहाँ पास भी नहाथे आदमी। आवा ना, फोटो खिंचा के मस्त जगह है। संगवारी हो देख सकत ह, यहाँ से पानी गिरत हे मस्त। देख सकत ह, एकर ले अउ जो अउ अंदर जाबो, अउ ऊपर जाबो, त हमन ला एकर मेन असली स्रोत पता चल जाही, जहाँ से पानी वानी गिरत हे तेहा। अभी फिलहाल जो झरना जैसे थोड़ा सा फील होत हे हमन ला, काहे के दिखत हे त। यहाँ से हमन ला अउ आगे बढ़ के अउ ऊपर साइड जाना है, देख सकत ह। त संगवारी हो देख सकत ह, अभी वहाँ जो है बहुत ही पहाड़ के ऊपर ती आ गे हन, अउ यहाँ ले जो है दिखत होही झरना के जो पानी है जो नीचे गिरत हे, ते मस्त झरना जैसे लगत होही। त ये सब चीज है यहाँ, यहाँ जो है अउ फल फ्रूट, हाँ, एक चीज अउ कि यहाँ की जो फल फ्रूट है आज भी बचे है, लीची वीची जो है बहुत कुछ है। त एला एक दू ठे गिरा के देखत हन कैसे लगथे तेला। त लीची वीची जब गिर जाही ओकर बाद बताहां आप मन ला। त देख सकत ह एक झन जो संगवारी हो लीची वीची तोड़े बर वहाँ पास नीचे उतर गए हे। अउ ए बेचारा मोबाइल लेके नहीं आया त भकवाए पड़े हे। अउ एमन थोड़ा व्यस्त हावे एकदम फोटो फोटो खिंचवाए बर जो है। अउ अभी फिलहाल मोर आईफोन ले मतलब देता हूँ फोटो वोटो खिंचवाए बर। अउ कुछ ऐसे अउ देख सकत हो वहाँ से जो झरना जैसे पानी गिरत हे। अभी थोड़ा थोड़ा वो बरसात चालू होही, ओकर बाद जो है झरना जैसे अउ ज्यादा लगही, काहे कि अभी थोड़ा कम धार आत हे, तेकर वजह से। लीची ले तोड़त हवे एक झन जो हमर साथी हे ते ह। अब बड़ टाइम होगे जो है तोड़त हे, लेकिन ओकर से गिरत नहीं है लीची ह। तो बहुत ही अच्छा सुंदर दृश्य हवे, यहाँ अपन जरूर आके विजिट करा, एक बार घूमा, अपन पिकनिक में यहाँ आवा, अउ यहाँ के लुत्फ उठावा प्राकृतिक वातावरण के। अउ आप मन भी जाना, काहे कि अपने नजदीक के जो है जगह इतने अच्छा अच्छा हवे, आप मन भी यहाँ घूमा। दिमाग तो लड़ावा भी थोड़ा। कोसम तक नोहे कदे लास्ट में। साले जात मात्र इसने तो खोजिया वाला होई चला। त संगवारी मन बहुत बड़े भोरा हो गिस हे, मन लीची एक अकेला देख तो तोड़ के खात रहिस हे। ये चीज ले मन समझना चाहिए। बहुत ही मस्त जगह है, वही जगह तो तुमन लोग का बुलात रहे जानी। त संगवारी दोबारा से मैं फिर से वहाँ बस जात हूँ, जहाँ ले बहुत ही सुंदर दृश्य देखे मिलथे। त देख सकत हा कुछ ऐसे ढंग के रास्ता हवे। बहुत ही पत्थर सत्थर है। तो देख सकत हो संगवारी हो, वहाँ पर जो है जितना भी आए हे तेमन नहात हवे। ये दे। और वहाँ से घिसल के जो है जाथे, सब घिसल के। तो आप मन भी यहाँ नहा, हाँ, यहाँ तो बहुत ही अच्छा जगह है। लेके जा रहा है, जन्नत में ले आया तुझे बे। बोल दे। ई में ले घसरत जाओ, उहें गिर। दे में ले गिर पाई तो। त पहाड़ के ऊपर ऊपर में बहुत ही अच्छा ढंग के मूर्ति सूर्ति बनाए हे, देख सकत हा। यहाँ पर जो है गणेश जी की मूर्ति हवे और यहाँ पर भगवान शिव जी की मूर्ति हवे, देख सकत हा। अउ बीच बीच में अउ हाथी, बेंदरा, भालू, शेर, अजगर वजगर के जो है मूर्ति बनाए हे बहुत अच्छा ढंग से। अउ देखे ले अच्छा लगत हे। तो मैं आप मन ला अउ जो है ऊंचाई में जाके आप मन ला बतात हों, कोई खतरा मत रहे, बस सांप बिच्छी के। तेकर बाद आप मन ला दिखाहूँ मैं बहुत ही कठिन परिश्रम करके। देखा तो बहुत ही अद्धर में चढ़ चढ़ के आप मन ला दिखात हों। तो देख सकत हा यहाँ कैसे लगथे। अब मैं भगवान शिव जी के आप मन ला सामने से दर्शन करवाना चाहा, अउ आप मन एक बार जरूर शिव जी के दर्शन कर लिहा। तो देख सकत हा संगवारी हो, ये हरे हमर। तो संगवारी हो जो है बहुत टॉप में पहुंच गए हन हमन पहाड़ के, अउ यहाँ ले जो है नीचे के नज़ारा बहुत ही अच्छा दिखत हे। अउ एमन देखा फोटो वोटो खिंचवात हे जगह। तो देख सकत संगवारी अभी बहुत ही अउ ऊपर हे, अउ वहाँ तक सीढ़ी बने हे, वहाँ तक जाके बताहा आप मन ला। अउ वीरेन जो है ये मेर पूरा थक गए हे, 1 लीटर पानी भी खतम कर चुकिस हे। तो मैं वो आप मन ला हाईएस्ट में लेके जाके बतात हूँ कि वहाँ से नीचे के नज़ारा हो कैसे दिखथे। अभी फिलहाल देख सकत हे पूरा यहाँ से चढ़त चढ़त आए हूँ, बहुत ही लंबा ऊंचा सीढ़ी हवे। अउ ए साइड में अभी फिलहाल कोई गे नहीं है, तो जानवर जीव जंतु होए के भी खतरा है। तो यहाँ ले पूरा सीढ़ी खतम हो जाथे संगवारी हो। पिछले बार आ रहेन त हमन वो साइड अउ गे रहेन, वो साइड ओती गे रहेन, लेकिन ये बार तो यहाँ पर जो है देख सकत हा। तो संगवारी हो, हल्का फुल्का पानी भी गिरत हे अउ शरीर से पूरा आग आग निकलत हे, पूरा पसीना निकलत हे, देख सकत हा। ये दे, बहुत ज़्यादा गर्मी भी कहत हे अउ मौसम ठंडा भी है, लेकिन अंदर से उमस फेंकत हे। अउ वहाँ पूरा नीचे से ऊपर चढ़त ले हमन के सबके पूरा हलवा टाइट हो गए हे। अउ देख सकत हे पूरा अंतिम स्थिति में आ गए, ओला पा के ले जाए की स्थिति में आ गए हो। त संगवारी हो, ऊपर के नज़ारा मैं तो आप मन ला दिखा डालेन। अब मैं चाहत हूँ कि नीचे के जितना भी अच्छा अच्छा सुंदर दृश्य हवे, वहाँ से भी आप मन ला सब एक व्यू से ला दिखाओ, ताकि आप मन के भी मन बने रहे वीडियो में, अउ आप मन ला भी आए के यहाँ इच्छा होए। अउ त संगवारी हो, हमन अभी नीचे उतर गए हन, देख सकत हा, और बहुत ही टाइल्स में बहुत ही सुंदर ढंग से लिखे हुए हैं अटल रॉक गार्डन, राम झरना बोतलदा करके। और यहाँ पास से चबूतरा टाइप के बना हुए है, और यहाँ पास भी अच्छा से एक ही छोटा सा वो बनाए हुए हैं रहे बर, ताकि अगर कोई बरसात वरसात में भी घूमे ला आथे तो कोई तकलीफ मत हो एकर वजह से। और यहाँ पास से और नीचे के नज़ारा बहुत अच्छा है, और जितना भी पर्यटक अभी घूमे आ रहिस, बहुत झिन मन चल दिसे, काहे कि शाम के समय होने वाला है और 5 बजे जो है, जो गेट जो है बंद हो जाथे, ओकर वजह से सब समय ला ध्यान रखते हुए सब निकलत जात हे। और बस कुछ ही हमन बच गए हन, तो देख सकत है एक दो सीढ़ी और बचे हुए हैं, बस एक दो सीढ़ी कंप्लीट होही, ओकर बाद जो है हमन नीचे आ जाबो। भंडारा वंडारा में। तो यहाँ से देख सकत है, हमन आ रहिस तो बहुत ही अच्छा अपन सुविधा लेके आ रहिस हे और खाना वाना बना के पिकनिक टाइप के थे। तो यहाँ पास देख सकत है, अगर आप मन पिकनिक में आत ह, बहुत झिन गैंग वैंग में आत ह, गैंग मतलब नहीं कहना चाहिए, आप मन अगर बहुत झिन अपन साथी वाथी संग में आत ह या फिर परिवार के साथ में भी आत ह, तो बहुत ही अच्छा जगह हवे। और यहाँ पास से जो है देख सकत ह, आप मन के लिए जो है बहुत ही सुंदर जगह हवे। और ऊपर में पूरा पेड़ ही पेड़ है, तो छाँव वाला जगह है। तो जब भी अइहा तो आप अपन पूरा सामान वामान ले लेके आ जइहा और यहाँ पास अपन पिकनिक मना सकत ह अपन साथी मन के साथ और आप मन के फैमिली के साथ में। तो बहुत ही अच्छा जगह हवे और यहाँ से सब चीज़ के सुविधा मिल जाही आप मन ला, चूल्हा वूल्हा बनाए की जरूरत भी नहीं पड़े। वहाँ देख सकत ह आगी भी बरत भी है। और त संगवारी हो, यहाँ के ह, मैं कहथों, यह लास्ट अंतिम समय होही आप मन के साथ, काहे कि अब यहाँ से हमन अब निकलने वाला हन, जो है अब सब निकलत हे, काहे कि अब समय भी हो गिस हे, तेकर वजह से। देख सकत ह यहाँ के लास्ट बार और नज़ारा दिखा देना चाहत हूँ नीचे साइड ला। और वहाँ पास देख सकत हा, वहाँ पास जो है सब पिकनिक मनात हे, तो खाना वाना खात हे भी। और ये देख सकत हा, बहुत ही सुंदर नज़ारा है आप मन के लिए। का चीज? अब जो है वापस जावत हवन। और अभी फिलहाल 4, 4:30 के करीब हो गए हैं। तो हम जो है घर वापस जात हन। तो देख सकते हो यहाँ पर तो बहुत ही खतरा, बहुत ही खतरा नज़ारा है संगवारी यहाँ पास। तो आप लोग भी सावधानी से जो है अपना यात्रा कीजिएगा। तो आप मन ला लेके चलत हन संगवारी हो टेलर हादसा में। देख सकत हा, टेलर हादसा में काफी दर्शक आए हुए हैं। हमरा की तो ही नहीं समझ में आ रहा है, इस गाड़ी को कौन चला रहा था भाई? तो संगवारी हो देख सकत हा, बहुत ही बड़ा हादसा होए हे यहाँ पास। जो है नएच टेलर हवे, अब यहाँ जो है अपन रोड से बहुत ही बड़े हादसा होए संगवारी हो। तो जो है टेलर जो है दूसरे टेलर से टकरा के जो है नीचे जमीन में उतर गए, मतलब रोड से बाहर हो गए, खाई की तरफ उतर गए। तो अब ड्राइवर साहब के तो पता नहीं है कहाँ है थे। संगवारी हो, हमन जो है वापस घर जावत हवन। आप मन ला वीडियो कैसे